जी नाज़रीन, ख़बर शामिल कर दी बाड्रा शहर को 4 ॾींहं अॻु बाड्रा जे पीर तकी शाह मोहल्ले जो रवासी पेट्रोल पंप जो मैनेजर सैयद आशिक़ अली शाह के घर में थियल चोरी वारे वाक़े ख़िलाफ़ तोड़े जवाबदारनि की गिरफ़्तारी लाइ काल शहर के सानियामंदन बाड्रा प्रेस क्लब को हैदर चौक ते एहतजाजी मुज़ाहिरो के सख़्त नारेबाज़ी कई। उन मौके ते एहतजाजी जी अॻुवाणी कंदड़ कामरेड इनायत अली फुलपटरो, कामरेड मंसूर अली नुनारी, फयाज़ अली कांदड़ो, अलायार चांडियो, वकार अली ज़हरी ऐं ॿियनि मीडिया आलो दाईंदे चयो त काफ़ी ॾींहं खां बाड्रा पुलिस जी नाअहली सबबि बदअमनी में इज़ाफ़ो थियो आहे। इलाइक़े जा चोर ऐं फोरू राति ॾींहुं ॾोहारी वारदातियूं करे रहिया आहिनि। हिननि चयो त 4 ॾींहं अॻु तकी शाह मोहल्ले में पेट्रोल पंप के मैनेजर सैयद आशिक़ अली शाह के घर में नामालूम चोरनि लखे रुपयनि की चोरी कई, पर बाड्रा पुलिस हिन वक़्त ताईं कख बनी बीनो नाहे कयो। हिननि SSP ऐं DIG लाड़काणा खां घुर कई आहे त सैयद आशिक़ अली शाह जे घर में थियल चोरी वापस कराए जवाबदारनि खे बिना देर गिरफ़्तार कयो वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वसीउ कयो वेंदो। रिपोर्ट मदनी सुमरो, पैगाम सिंध न्यूज़।